गुज़िरियल ॾींहुं अफ़सोसनाक वाकियो मलीर जे इलाइक़े में जाम ॻोठ में पेश आयो जिथे जेको आहे सरदारनि शिकार ते एतिराज़ कंदड़ नौजवान नाज़ुम जोखियो खे जेको आहे क़तलु तशद करे, करे। उन वारस जेके आहिनि अॼु दावे जी वेझो जेको आहे पंहिंजे मक़ामी क़ब्रस्तान जे साम्हूं क़ौमी शाराह ते लाश रखी करे जेको आहे एतिजाज मुज़ाहिरो करे, करे रहिया आहिनि नेशनल हाईवे ब्लॉक आहे सवें माण्हू जेको आहे जोखिया बिरादरी जा इन वाके सरापा एतिजाज आहिनि जॾहिं उन वाके जो केस त दाख़िलु चुको आहे पर हिन महिल उन जे कातिलनि खे न कयो वियो आहे बासर ऐं सरदार हुजण जे करे जेको आहे पुलिस जी गिरफ़्त खां जेका आहे ॿाहिरि आहिनि जॾहिं त हीउ बेगुनाह नौजवान जंहिंखे जेको आहे बेदर्दी सां सरदार ऐं उनजे जेको आहे वाठनि जेको आहे तशदु कयो ऐं उन तशदु में उहो नौजवान जेको आहे शहीद उन जा वारस इंसाफ़ लाइ सरापा एतिजाज आहिनि ऐं रोड ब्लॉक करे छॾियो आहे उहे जेके आहिनि पंहिंजे सिंधु हुकूमत खां पाकिस्तान पीपल्स पार्टी जी आला क़यादत खां मुतालबो करे रहिया आहिनि त फ़ौरी तौर ते जेको आहे उनजा कातिल गिरफ़्तार करे उन्हनि खे कैफ़े किरदारु सज़ा ॾिनी वञे जॾहिं त असांखे जेको आहे इहो महसूसु थियो आहे त शुरू में जेको आहे सरदार जाम अब्दुल करीम जो नालो बि जेको आहे एफ आई आर में वारस विझाइणु चाहिनि पिया पर इलाही कहिड़ी वजह जे अलाए कहिड़े दबाउ जे बावजूद जेको आहे उनजो नालो कढियो वियो आहे ऐं सिर्फ़ु जेको आहे पंजनि ॼणनि ते केस दाख़िल कयो आहे अचो त उनजे वारसनि सां बि असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं त उन्हनि जा कहिड़ो मुतालबो आहे पर हीउ तव्हांखे कैमरा जी हक़ सां ॾेखारींदासीं त उनजा नड़ जेके आहिनि उहे रोई रहिया आहिनि ऐं पंहिंजे शहीद वारद जे खून जे ऐं इंसाफ़ लाइ जेको आहे रोड ते नंढनि ॿचणनि सां उनजे यतीम ॿचणनि सां गॾु जेको आहे जोखिया बिरादरी जा सवें माण्हू जेको आहे सरापा एतिजाज आहिनि हाणे ॾिसूं त सिंधु हुकूमत पी पी जी आला क्यादत ऐं जेको ज़िले मलिर जी इंतिज़ामिया पुलिस जेको आहे हिन ग़रीब ऐं लाचार जेको बेवस लास जेको आहे हिन नेशनल हाइवे ते पियो आहे उन सां